त पुदीना पत्ता हमर घरेच में रेवा कितना सुंदर दिखत हेवय। पत्ता से मैं एला सजा देथव। हालांकि देखो संगवारी हो, दोनों भाई बहिनी के झगड़ा। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अब गर्मी के दिन हो गए शुरू, और गर्मी के दिन में देखो चलत हावे अभी पार्टी, समोसा पार्टी। समोसा पार्टी। और देखो लइका मन बर दे रे, लड़की वाला है, दे, दिखा, दे। त संगवारी हो, ए मेर लाए हवन हमन ह लॉलीपॉप, देखो दो ठन। त ये अविरल जो है ना, वो ए अविरल बर लाए हन, ये हा छुटुक बेटी बर लाए हन ना, तो दोनों लइका बर लाए हन हमन ह। तो अविरल ह ये वाला पसंद करा संगवारी हो, बताओ। क्योंकि मैं दोनों को लूंगा। नहीं, दोनों कैसे मिली? दोनों मेरा। नहीं, नहीं, नहीं। देखो संगवारी हो, दोनों भाई बहिनी के झगड़ा। कौन सा फ्लेवर मेरे को अच्छा वाला चाहिए? ऑरेंज सबसे अच्छा है। नहीं, मैं दोनों ले लूंगी, तुम्हें तो एक भी नहीं देगा तो। चल दे एक। ये देखो, गर्मी छुट्टी के ही चिल्लम चिल्ली रहिथे संगवारी हो। ठीक है, मैं दोनों रख लेता हूँ। नहीं, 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 एक रख, एक दे। नहीं। नहीं, मेरे को ऑरेंज वाला चाहिए। हाँ, दे दे, दे दे। नहीं, नहीं, अब तो नहीं दे दूंगा। नहीं, ऑरेंज, ऑरेंज। ठीक है। नारंगी रंग दे, नारंगी रंग दे ना। कितना मस्ती करथस रे किट्टू, वो तोर बड़े दीदी है, रिस्पेक्ट कर। अरे, उसके पास पावर है तेरे को तड़ से मारने का। हो, मैं मार नहीं रही हूँ, हो गया। ले लिस अपन अपन। अउ ए नोनी का खाथे बस समोसा। अउ ये मिठाई घलो धर के लाने हे बजी। वहा दे मिठाई। ए दोनों लइका मन अब्बड़ बदमाशी करथे, अउ हमर ये लइका मन एकदम सुंदरू बुंदरू मन बने हेवय। ये देखो, भात खात जी इहू मन ह अभी। चू, चू, चू। वो ना पता नहीं बहुत देर से खेलत रही संगवारी हो, खेले के वीडियो आप मन साथ भी साझा करहूँ एखर बाद वाले क्लिप में। आप मन देखो मन कितना सुंदर खेलत रहिस हे। ए देखो, ए उतर गे त ओ चढ़ गे, एक एक करके मन उतरत चढ़त हावे। ऐसे करके बनाना है, ठीक है? एक बार बोल तो, बोल तो। बोल ना। गधा, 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 गधा। आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग। क्या बोला? अनसब्सक्राइब। तेरे पास तो मोबाइल ही नहीं। संगवारी हो, अभी खात हवन खाना, लंच टाइम हो गे। देखो, सब झन बैठे हावे। अउ काय काय हेबे आज बतावत हव। भात हेबे, अउ ये हरे मटर, रुको, मटर अउ मशरूम के साग। एती हरे मलाई कोफ्ता, जेमा के मलाई ला अउ कोफ्ता ह खा दे हेबे, त संगवारी हो सुक्खा हो गे, रसा पूरा सोख दिच। अउ ए मेर हबे जरी अउ चना दाल के सब्जी, अउ एती हबे जरी अउ कद्दू के साग। अउ छुटुक तोर थाली में अउ कुछ एक्स्ट्रा दिखत हेबा। कटहल हेबा, छुटुक के थाली में कटहल हेबा, एकर थाली में। अउ ते कटहल नहीं ले आज? अचार भी हवे। आई, अचार है, हाँ, ये दे मन तो चटनी बिना नहीं खाएगा। नवा नवा चटनी है, त अब्बड़ अच्छा मीठ लागथे, कि के मन तो अचार ले ले खाथे, है ना गा? तहू ले हच का अचार? हाँ, अब मैं नहीं ले आऊँ, मोला अतका बहुत है। बिना अचार के अच्छा नहीं लगे। नहीं, बिना अचार के विचार नहीं है। अरे वाह। अच्छा, खाए बर विचार करे लागथे। तो संगवारी हो, खाथन अभी खाना, अउ अविरल के खाना हो चुके हे, त ओ मेर काय ओ चरबन खात हेबे। का खात हच रे? मिक्सचर खात हो मेर। अउ हमन देखत हवन टीवी। संगवारी हो, कितना अच्छा लगत हे, देखा हवा चलत हवे। अउ सब झन हमन सोए रहे हवन। कैसे नोनी, सो के उठ गेच? ए जल्दी से उठ गेगा, मांज धो डरिस बिचारी ह। संगवारी हो, देख सकत हो, पुदीना पत्ता हमर घरेच में रेवा, कितना सुंदर दिखत हेवय। और घरे के पानी से ये इतना ज्यादा हो गे हेबे। अभी ईशी है ना, एला तोड़ही अउ काय डिश बनाबो जी हमन? काय बनाबे अभी? आम पन्ना। आ देखा, देखा, कुछ पत्ता तोड़ के फिर ईशी बनाही आम पन्ना आज। और ये पूरा एकदम सुंदर दिखा संगवारी हो। गर्मी के दिन में ना ए अउ ज्यादा घमघमा जाथे तैसे लगथे, है ना? तो डरेच। हाँ। चलो, आप मन ला मैं ह दिखाथों आम के पना। हाँ, कैसे बनाए जाथे? सबसे पहले धो लेथन। कच्चा आम ला धो के, छील के उबाल ले हव। तीन सीटी लगाए के बाद में ओहा इस टाइप के दिखही। त चलो बनाथन आम पन्ना। मिक्सी के जार में एमा डालबो पुदीना पत्ता। सबसे पहले संगवारी हो, एमा डालिस हे एहा पुदीना के पत्ती, फिर का डालत हस? शक्कर। अच्छा, फिर शक्कर डालत हे। त ये हमन हा कौन सा प्रकार के बनावत हन एला? खट्टा, खट्टा मीठा। एहा चटपटा भी बनथे, खट्टा मीठा भी बनथे अउ मीठा वाला भी बनथे। अच्छा, त हमन अभी खट्टा मीठा, खटपटिया बोलत हन जी, खट्टा मीठा बनाबो। त ओखर बर ओहा शक्कर ला डाले हवे। अच्छा, अब ओकर बाद ओला पीसत हस। हाँ। त बने शक्कर घुल जावे कहिके शक्कर अउ पुदीना ल पहिली से चलई से पीसिस हे। वैसे इससे पुदीना के शरबत भी अलग से बन सकथे, है ना एमा? हाँ। बस नींबू डाले के जरूरत हे संगवारी हो। फिर हमन अभी आम पन्ना बनाबो। अब एमा सबसे पहली आम ल डालबो। आप मन चाहो त बर्फ भी डाल सकथो, लेकिन मैं ठंडा पानी डालहूँ। काबर कि अभी से हमन ह बर्फ चालू नहीं करे हन, है नहीं? जीरा पाउडर। अउ थोकन नमक डाल दे नोनी ते ह ओमा। हाँ। काबर ओमा स्वाद आथे। पीछे पे काम चलत, आवाज घलो आवत हेबे। अउ लइका मन अभी सोए हे, उठी तब पीही कहिके एला बनावत हबन। अउ साथ में एमा अउ का डालत हे? जलजीरा। हाँ, जलजीरा डाल दू संगवारी हो। एला एमा डालत हावे। अउ ये गाढ़ा हे त एला पानी डाल के आप मन ह अपन हिसाब से पतला घलो कर सकत हावा। या फिर बर्फ भी डाल सकते। बर्फ भी डाल सकथे, लेकिन हमन ह ठंडा पानी से बनावत हन जी एला। ये देखो, अभी भी गाढ़ा हे ना? हाँ। गाढ़ा लगत ना? हल्का। थोड़ा से, हाँ, ओमा थोड़ा सा पानी डाल दो। हाँ। तो ये देखो, तैयार होगे आम पन्ना। हाँ। वहा दे, अब गिलास में डालत हे एला। त सुन ना, एला सजा घलो देथन नोनी। हाँ। ये देखो, पुदीना पत्ता से मैं एला सजा देथव। हालांकि ये पुदीना पत्ता ला हमन निकाल के पीबो, है नहीं? हाँ। तो संगवारी हो, ये देखो, बन गे। अरे ऋषि, ये मेर हमन ला पिए बर दे दे हवय आम पन्ना। ले तो पी के बता गा। संगवारी मन ला बता कइसना बने हे। अउ गर्मी के दिन में तो एहा राजा शरबत घलो हरे। एक नंबर बने यार, सच में एक नंबर। हाँ, रुका, महूँ पी के देखत हँव। एकदम अच्छा लगत हे। एकदम अच्छा। तहूँ निकाले ना। अच्छा, तहूँ पिया कर। चला, आ बैठ के हमन पीबो। अउ ना संगवारी हो, ये बहुत सरल हे अउ एकर तासीर अच्छा रहिथे। भाई, कोल्ड ड्रिंक ला तो बहुत अच्छा हे। कैसे बाबू? बहुत अच्छा लगा। तो अइसने ना आप मन ह एला बना के 2-3 दिन भी रख सकथो भाई। अउ एहा चलथे भी अच्छा अउ मस्त लगत हवय। अउ घरेच के पुदीना एकदम ताजा ताजा तो अच्छा लगत हे। अउ आम भी खट्टा अच्छा रहिस, एकर खट्टा ह। तो शक्कर डालेन तो खट्टा मीठा बन गे। एला हमन खट्टा अपन अपन स्वाद के अनुसार बना सकथन, खट्टा घलो बना सकथन। फिलहाल तो मजा लेथन संगवारी हो, आप मन बना के पीहू। सबो झन उठे हन ना, तो देखो कैसे लइका मन खेलत तेला देखत हन। अउ सब झन इही मेर बैठ के गोठ बात करत हन। अविरल झूला झूलत हवे, लुका गे। तो ये व्लॉग ला इही मेर सिरवावत हन। तो संगी हो, चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।